बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आबादगार दोस्तों, अस्सलाम वालेकुम। अॼु असांखे मौक़ो मिलियो हिते ऐं बनी ते विज़िट लाइ आयुसि त साईं मोहन ख़ान साहिब बि कोन हुआ। पोइ असां हुते गाॾी बीहारी ऐं घुमंदो आयुसि। जॾहिं हिते मूं ॾिठो हिन हिकिड़नि में त हिन कणिक जो रंग असांखे कारो लॻो ऐं गॾोगॾु हिन जा बुढ़ोपिन जो टिलर्स पियो आहे। पोइ साईं बि कोन हो। मूं चयो साईं अचे त पुछा कयूं त हिन में साईं छा कयो आहे, कहिड़ो जादू इस्तेमालु कयो। यकदमि हिकिड़े हफ़्ते में एॾी वॾी चेंजिंग अची वई आहे। पोइ हाणे साईं मोहन ख़ान साहिबु ऑन द स्पॉट मौजूदु आहिनि। हींअर असांखे ख़ुशी मिली विया आहिनि। हाणे साईं खे ई पुछूं था, साईं अहिड़ो छा कयो आहे सर तव्हां? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साथी दोस्तों, जीअं त हीअ ॿ प्लाट आहिनि, हिकिड़ो कैमरामैन जो तव्हां भरे पियो हिन पासे ॾेखारंदा हीअ सॼो, ऐं हीअ ॾिसो त हीअ आहे E107 वैरायटी लॻल कणिक जी। ऐं जेका हेॾां असांजे वरी बैक साइड ते लॻल आहे, इहा लॻल आहे लारेब जेका आहे नई लेटेस्ट जेका कणिक आई आहे उहा। त हिनखे जॾहिं असां लाॻाणो ॾिनो त हिन खां पोइ हिननि जो रंग जेको सो थोरो ॻाढ़सरो जीअं थी वञे। सभु माण्हू चवंदा रहंदा त यार पोइ लाॻाणो ॾिनो अथऊं कणिक जेका आहे त बुरी थी वई आहे। पोइ वरी असांजो दोस्त हुयो, हुन असांखे ॿुधायो त तव्हां हिन ते हिकिड़ो फार्मूलो ॾियां थो, उहो जेको आहे अप्लाई कयो। उन फार्मूले में हिकिड़ो त असां हीअ पंहिंजो ज़िंक आहे हेडलैंड जे नाले सां, सवात एग्रो जो मशहूरु मारूफ़ ज़िंक जेको 15% चिलेटेड फॉर्म में, ऐं ॿिया ज़िंक आम तौर ते तव्हां ॾिठा हूंदा 5% के 7% ईअं आहिनि। हीअ 15% आहे। ऐं उन जा 250 ग्राम हेडलैंड ज़िंक जा ऐं 250 ml अमाइनो एसिड ऐं 2 किलो यूरिया उहो स्प्रे कयो अथऊं। हीअ जेको असांजे बैक साइड ते प्लाट आहे उनखे 10 खां 12 ॾींहं थिया आहिनि। ऐं जेको हीअ साइड वारो आहे जेको कैमरामैन खे चवंदो ॾेखारे, इनखे 5 खां 6 ॾींहं थिया आहिनि। त अल्हम्दुलिल्लाह इन स्प्रे करण सां हिते जेको आहे सो कणिक सॼी ब्लैक शिफ्ट यानी कारे रंग में थी वई आहे। ऐं अहिड़ी एप्लीकेशन वरी 15 ॾींहंनि खां पोइ जेको आहे असांखे करणी आहे। जेका टी एप्लीकेशन बि करणी आहे त उहा आहे त उन में असां एडिशन में हिकिड़ो त बोरान स्प्रे कंदासीं ऐं ॿियो बोरान सां गॾोगॾु पोटाश कंदासीं। त इहे आहिनि असांजे चवण जो मक़सदु आहे त जेसि ताणी तव्हां कणिकुनि खे मुतवाज़िन खुराक न ॾींदव ओसि ताणी तव्हां साॻे उन ते बीठा हूंदव जेको 35 मण काटे 45 मण वारो कॉन्सेप्ट आहे उन में। त उन करे असांखे इहो सोचणो आहे त रेट वधनि कोन पिया, प्रोडक्शन खे वधायूं, पैदावार वधाइण जे लाइ जेको आहे सो तव्हांखे एक्स्ट्रा एक्टिविटीज़ यानी मुतवाज़िन खुराक जे तरफ़ वञिणो पवंदो। त हाणे मूंसां गॾु गोविंद ऐं सुबुह साण हिते आयो, मूंखां सवाइ इहे ॿिनी सॼी विज़िट कई त 10 एकड़, पर ॿिया बि ॾिठईं प्लाट, उन्हनि हिननि में फ़र्क़ु हो। त उन खां थोरो पुछंदो त असां अमाइनो एसिड में मार्केट में कहिड़ी भली आहे जेका असांखे करणु घुरिजे, छो त हीअ त असां ॾिसी छॾियो जेको ज़िंक कयूं पिया हेडलैंड वारो, इन जा त माना आउट क्लास जा रिज़ल्ट आहिनि। ऐं अमाइनो एसिड बि असां पंहिंजे हिसाब सां लॻाई आहे, पर भली जेका हुजे भले कॉस्टली खणी हुजे या सुठी हुजे जंहिंजो परसेंटेज वधीक हुजे उहा ॾियूं। ऐं ॿियो त जेको टियों स्प्रे में असां बोरान ऐं SOP ते वेंदासीं, उहे माना सुठा जेके हुजनि उहे असांखे ॿुधा। साईं मोहन ख़ान साहिबु, पाण वटि हिकिड़ो ब्रांड आहे सुपरामेन जे नाले सां, हुनमें 27% अमाइनो एसिड आहे, 27% ऑर्गेनिक मैटर आहे ऐं हुन सां गॾु नाइट्रोजन बि आहे। इहा इम्पोर्टेड पैकिंग में आहे, ॿाहिरि जी प्रोडक्ट आहे। त हिन में जेको अमाइनो एसिड जी क्वांटिटी आहे उहा वधीक आहे ऐं एडिशनल हुनमें नाइट्रोजन ऐं ऑर्गेनिक मैटर बि आहे। ऐं ॿियो सर जेकी तव्हां ॻाल्हि बोरान जी कई न, सुपरामेन कहिड़ी कंपनी जी आहे? सर सवात एग्रो केमिकल्स। अच्छा, ठीकु आहे, पाण वटि ब्रांड आहे। सही। ॿियो साईं जेको अर्ज़ु कयां, जेको पाण वटि बोरान आहे उहो बोर्डोक्स जे नाले सां आहे। उनमें 15% लिक्विड में बोरान आहे। आम बोरान घणो मिलंदो आहे मार्केट में, घणा परसेंट हूंदो आहे? सर आम त वधीक हिन खां रेशो घटि हूंदो आहे, पर असां वटि 15% आहे। अच्छा, लिक्विड में। सही। ऐं एतिरो कॉस्टली बि कोन्हे, सस्तो न। उहा लीटर पैक में आहे या अधु लीटर में? सर 500 ml में बि आहे ऐं 1000 में बि आहे। अच्छा जी सर, सही आहे। ऐं पोटाश में पोइ वञूं त पोइ उहो जेको लाज़मी करिणो पवंदो दाणे वधाइण जे लाइ? हा बिल्कुलु सर। पोटाश में पाण वटि 2-3 सालनि खां कंपनी SQM कंपनी जो ॿाहिरि जो इम्पोर्टेड पैकिंग में आहे स्पीड फॉल सेरल जे नाले सां। सेरल जो मतिलबु आहे जेके अनाज वारा फसल हूंदा आहिनि उन्हनि लाइ, स्पेशली हुन लाइ ठाहियो आहे, जंहिंमें वॾी तइदाद में पोटाश आहे ऐं उहो बि EDTA। ॿिया जेके हुनमें ट्रेस एलिमेंट आहिनि उहे बि EDTA चिलेटेड आहिनि ऐं इम्पोर्टेड पैकिंग में आहे। तमामु बहितरीनु प्रोडक्ट ऐं तव्हां इन जो स्प्रे कयो बि आहे। हा, उहो असां रुगो हिकिड़ो दफ़ो कयो बसि। बिल्कुलु, हा, लास्ट ईयर। त दोस्तो हाणे असांजो चवण जो मक़सदु हीअ आहे त
जेसि ताणी पैदावार न वधाईंदासीं कमु कोन हलंदो। छो जो कणिक आम तौर ते जेको DAP यूरिया ते तव्हां सभु ॾिठो आहे त उहा त लहे पई 40 खां 45 मण या 35 मण, वधीक लाहिणी आहे त पोइ इहे एक्स्ट्रा एक्टिविटीज़ करणियूं पवंदियूं। हाणे हीअ जेका कणिक आहे हिन कणिक खे एतिरो ॿिज बि कोन ॾिनल, 65 kg असां ॾिनो न, त असां वटि हिते ट्रेंड पियो हले 2 मण खां वठी 2.25 मण ताणी फी एकड़ खे। ऐं हीअ बिल्कुलु छिडरी हुई, उनजे बावजूदि एतिरी हिनजी टिलर पोज़ीशन थी आहे इहा एक्टिविटीज़ करण सां त अल्हम्दुलिल्लाह हींअर अहिड़ी थी विया आहे जेकर तव्हां चवंदो त हिन मां नांग बि सुरी कोन सघंदो। माशा हा त एतिरो हिन जो टिलर ठहियो आहे। जेकर हेॾा ॾेखार बाबा हिन पासे त हीअ ॾिसो न, त हीअ केतिरा हिन जा ॾिसी टिलर ठहिया आहिनि। हीअ ॾिसो, हीअ जेके जिते बि छिटा दाणा आहिनि त उते एतिरो टिलर ठहियो आहे जो माना 15-15-20 जेको आहे सो माना इन जा टिलर्स ठही विया आहिनि। त इन जो मक़सदु इहो आहे त असांखे इहे एक्टिविटीज़ करणियूं पवंदियूं। ऐं असां आबादकारनि ॿियनि खे बि इहा गुज़ारिश कंदासीं न, जेकॾहिं हू पैदावार वधीक हासिलु करणु चाहिनि था त पोइ हुननि खे कुझु न कुझु नवाण तरफ़ वञिणो पवंदो। ठीकु आहे सर, बिल्कुलु सर, महिरबानी तव्हांजी। थैंक यू सर, आयो हिते असांजी विज़िट कयो आहे असांजी गैर मौजूदगी में। अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो। थैंक यू सर, लॉट ऑफ थैंक्स, महिरबानी।